अस्सलाम वालेकुम माय यूट्यूब फैमिली। कैसे हैं आप लोग? हर तरफ सितारा सितारा हो रही है, तो मैंने कहा चलो मैं भी इस पे बात करूं कि हर वक्त औरत को ही क्यों सेक्रीफाइस करना पड़ता है, सितारा को ही क्यों सेक्रीफाइस करना पड़ा है कि जी इसके क्या कहते हैं, घर से इसने कंप्रोमाइज़ ही किया है कि भाई चलो हम दोनों इकट्ठे रहेंगे, मेरा मियाँ और मेरे बच्चे भी साथ रहेंगे, मेरे बच्चों को अपने वालिद का प्यार मिलता रहेगा। तो इसने अपना फ्लैट छोड़ दिया, अपना घर छोड़ के ये रेंट वाले घर पे आ गई कि चलो हम इकट्ठे रहेंगे और मेरा हस्बैंड मेरे बच्चों के साथ मेरे साथ रहेगा। तो कहीं न कहीं ये भी अपने हस्बैंड से प्यार करती है, तो बच्चे भी इसके हस्बैंड से प्यार करते हैं। तो इसने इतना अरसा गुज़ारा है, तो किसी जानवर को अपने साथ रख लें तो उससे भी प्यार हो जाता है। तो ये तो फिर ही इंसान था, उसके साथ इसने 13-14 साल या जितने भी इसने साल गुज़ारे हैं शादी के बाद। तो एक इंसान को इंसान से लगाव हो जाता है। तो इसने अपने हस्बैंड की खातिर, अपने बच्चों की खातिर उस सौतन को भी कबूल किया। अब सौतन को भी चाहिए ना कि वो कोई कंप्रोमाइज़ करे इसके साथ, इसके बच्चों के साथ, हस्बैंड के साथ। तो हर जगह औरत ही क्यों सैक्रिफ़ाइस करे, मतलब सितारा ही क्यों, व्हाई सैक्रिफ़ाइस सितारा? तो उसके हस्बैंड को भी करना चाहिए कुछ ना कुछ कंप्रोमाइज़, उसकी सेकंड वाइफ़ को भी करना चाहिए कंप्रोमाइज़। तो जो उसके अंदर दुःख होगा वो तो बोलेगी ना कि भई कौसर ने यूँ किया या मेरे हस्बैंड ने यूँ किया। तो अब वो कह रहे हैं कि जी कौसर का नाम भी ना लो। तो अगर उसके हस्बैंड ने इसके साथ इतने साल कैसे गुज़ार लिए, जो उसकी वो पहली मोहब्बत थी, या पहले क्यों नहीं शादी हुई? ये अब काफ़ी मैंने यूट्यूबर की बातें सुनी हैं, वो कहते हैं, सही कहती हैं वो भी, कि भई अगर शादी होनी होती तो पहले हो जाती, अल्लाह को मंज़ूर ही नहीं था कि इन दोनों की शादी हो। तो अब ये इसे पता था कि ये बंदा पहले शादीशुदा है, इसके 3 बच्चे भी हैं, तो फिर ना करती शादी। अगर कर लिया तो फिर कुछ तो अंडरस्टैंड करे ना, कुछ तो इनके साथ कंप्रोमाइज़ करे ना। हर कुर्बानी सितारा ने तो नहीं ना देनी, कुछ तो वो सेकंड वाइफ़ जो कौसर है वो भी करे। तो अब समझ नहीं आती कि भई हर जगह औरत ही वो क्या कहते हैं कंप्रोमाइज़ करती है, कहीं मर्द भी करे। मर्द तो बस मर्द है ना, उसने तो कंप्रोमाइज़ करना ही नहीं है, औरत ही बेचारी करती रहे। और दूसरी ये जो सौकन आ गई है, भई बीबी आपको तो पहले ही पता था कि वो बच्चों का बाप है, 3 बच्चों का बाप है, वो मैं कैसे कर लूँ? मैं क्या कर रही हूँ? मुझे ऐसे करना भी चाहिए या नहीं? अगर कर लिया तो फिर थोड़ा दिल बड़ा करो, रहो उसके साथ। तो या तो पहले ही नहीं करनी थी शादी, इतना अरसा बैठी रही हो, इन्हीं भाई के इंतज़ार में, इन्हीं क्या कहते हैं, सजाद ही है मेरे ख़्याल में, साजिद है, ये सजाद है, उसके इंतज़ार में। तो अब बेचारी अब इसके पास हस्बैंड को आने ही नहीं दे रही। वो आप लोगों ने सुना होगा कि वो बेचारा इनके कमरे में आके सोया है, तो उसने बड़ा रोला रप्पा डाल दिया, नाराज़ हो गई है और उसको भी परेशान किया। अब ये देखिए सालगिरह है बच्चों की, तो कम से कम इस पे तो बच्चों को उसके हस्बैंड को आने देती कि भई चलो बच्चों की थोड़ी टाइम के लिए वो चला जाए। बच्चों के ख़्याल करके, बच्चे मासूम हैं, उन्हें क्या पता? वो देखें इनकी बड़ी बेटी का मुँह देखें कितना उतरा हुआ है। वो परेशान दिख रही है, इस पूरे इवेंट में वो बच्ची परेशान रही है। हालाँकि उसने बड़ी अपनी मामा उसकी बकौल मामा के कि भई इसने बड़ी मिन्नतें की हैं और बड़ी इसकी ख़्वाहिश थी कि मेरी बर्थडे हो। तो बच्ची बिल्कुल ही ख़ामोश है, बस मुस्कुराए। हालाँकि इस एज में बच्चे बड़े खुश होते हैं, बड़े एक्टिव होते हैं, उछलते-कूदते हैं, खुश रहते हैं। पर यहाँ बच्ची बिल्कुल ही ऐसे मुँह उतरा हुआ है उसका, तो उस औरत को बच्चों पे तरस आ जाना चाहिए कि बच्चे मासूम हैं। चलो सितारा का भी कोई कसूर नहीं है, क्योंकि सितारा फर्स्ट वाइफ़ है, सितारा खुद तो नहीं आई ना उसकी ज़िंदगी में। तो इस बंदे की रज़ामंदी से ही उसकी ज़िंदगी में आई थी, तो ये भी ना करता शादी, ये भी उसके इंतज़ार में बैठा रहता, भई वो शादी नहीं कर रही तो मैं भी शादी नहीं करता। तो चलो दोनों हिसाब बराबर हो जाता, ये 4 ज़िंदगियाँ तो बर्बाद ना होती ना। वेट कर लेते एक-दूसरे का, नहीं किया वेट, तो अब इसमें सितारा और बच्चों का क्या कसूर है? इनको तो पूरा टाइम देना चाहिए। और कहीं न कहीं सितारा के लहज़े में, आँखों में, फ़ेस पे मोहब्बत नज़र आती है अपने शौहर की। तो इसमें इस बेचारी का तो कोई कसूर नहीं है ना, कि इसे तो नहीं पता था कि वो उसकी ज़िंदगी में कोई पहले भी औरत है, या वो किसी से प्यार करता है, या कोई इसके वेट में बैठी हुई है। तो कम से कम वेट कर ही लेता उसका, और ना करता शादी, ना ज़िंदगियाँ कोई बर्बाद करता। ज़ाहिर है शादी करनी थी तो फैमिली बढ़नी थी, रुकनी तो नहीं थी ना फैमिली। तो पता नहीं, मुझे तो सितारा के साथ बहुत हमदर्दी है कि बेचारी, ठीक है अल्लाह ने उसे इतनी तरक्की दी है, वो सक्सेसफुल हो गई है, उसको कोई मसला नहीं है फ़ाइनेंशियली तौर पे। पर एक आदमी का एक औरत के साथ होना आजकल के दौर में बहुत ज़्यादा अहमियत रखता है कि अकेली औरत सर्वाइव नहीं कर सकती। तो यहाँ भी ये देखें बता रही है, अगर आप इसकी वीडियो में जाके देखें, कि वो इसे कहते हैं कि आप कौसर का नाम भी ना लो। कौसर का नाम, भई एक बंदा उनकी ज़ात के साथ जुड़ चुका है, फैमिली में दाखिल हो चुका है, तो वो कैसे उसका नाम नहीं लेगी? वो तो गाहे-बगाहे, मौका बेमौका, वजह बिला वजह उसका नाम तो आएगा ही आएगा। पता नहीं अब बेचारी के साथ
اس نے آگے کتنے کمپرومائز کرنے ہیں، کتنی قربانیاں دینی ہیں، وہ صرف ستارہ کے ہی نصیب میں لکھ دی گئی ہیں. مجھے تو کوثر کے نصیب میں کچھ نہیں، کیونکہ اس کا ہسبینڈ اس کے ساتھ کھڑا ہے، اسی کے ساتھ ہمدردیاں کر رہا ہے. اگر آپ کو میری ویڈیو اچھی لگ رہی ہے تو پلیز اسے لائک کر دیجیے گا، سبسکرائب کر دیجیے گا. بہت سے میرے ویورز ایسے ہیں جو مجھے واچ کرتے ہیں اور مجھے سبسکرائب نہیں کرتے، تو دیکھتے دیکھتے ریڈ کو بلیک کر دیں سبسکرائب کو، اور لائک کا بٹن دبا دیں، اور اچھے اچھے کمنٹس کر دیں. آپ کے کمنٹس کرنے سے اور سبسکرائب کرنے سے میری تھوڑی حوصلہ افزائی ہوتی ہے، اور پھر میں اچھی اچھی ویڈیو بنا کے آپ کے ساتھ شیئر کرتی ہوں. اور یہ بیک پہ آتے ہیں اپنے ٹاپک پہ. یہ والا ٹاپک تو سب پوری دنیا میں آیا ہوا ہے کہ ستارہ کے ساتھ ناانصافی ہو رہی ہے. اب اس کے ہسبینڈ کو چاہیے کہ وہ دونوں کے ساتھ برابر کا سلوک کرے، ایک جیسی عزت دے، ایک جیسا خیال کرے، اس کی رسپیکٹ اس سے کروائے، اس کی رسپیکٹ اس سے کروائے، تبھی تو گزارا ہو سکتا ہے. ورنہ اس طرح تو بیچاری ستارہ ڈپریشن میں ہی رہے گی، پریشان ہی رہے گی. اللہ اسے صبر دے، ہمت دے، اور اپنے بچوں کے ساتھ یہ خوشی سے سکون سے زندگی گزارے. کیونکہ اب بس اس کے لیے یہی ہے کہ اب اس نے خود ہی فیصلہ کر لیا کہ بھئی میں اب یہ محبت ہی ہے کہ وہ اپنے ہسبینڈ کی خاطر کہہ رہی ہے کہ وہ کوثر سے الگ نہ ہو، تو میں کوثر کا نام لینا بھی چھوڑ دوں گی، یہ دونوں خوش رہیں، مطمئن رہیں، میری وجہ سے انہیں کوئی پریشانی. یہاں بھی اس نے قربانی دی ہے، انہوں نے تو کوئی قربانی نہیں دی. گھر بھی اس نے چھوڑا، اس کے لیے گھر لیا، وہ اپنی جٹھانی کے پاس چلی گئی ہے جی، وہاں اس نے 2 روم سیٹ کروا لے. مجھے تو جٹھانی ماسٹر مائنڈ لگتی ہے، اسی ستارہ سے شاید کوئی اختلاف تھا جس کا بدلہ اس نے اتنی گندی صورت میں لیا ہے. تو ایسے تو نہیں کرنا چاہیے، بلکہ سمجھانا چاہیے. مجھے تو جٹھانی ماسٹر مائنڈ لگتی ہے جو اس بیچاری کے گھر کو اپسیٹ کر کے رکھ دیا، ایک پرسکون لائف میں ہلچل مچا کے رکھ دیا. بھئی اس نے قبول کر لیا تھا، نکاح تو پہلے ہوا تھا. کہتے ہیں شادی کی اجازت نہ دیتی، جی نکاح تو انہوں نے اس کی اجازت کے بغیر ہی کر لیا تھا. بس ایک وہ کیا کہتے ہیں خانہ پوری کی ہے یا دنیا داری کی ہے، کہ اسے کہا ہے کہ نہیں جی آپ اجازت دو، یہ کرو وہ کرو. تو چلو اس نے سب کچھ کر لیا، سب کچھ سیٹ کر دیا، اجازت بھی دے دی، سب کچھ ہو گیا. تو کم از کم اب اس کے ساتھ کیا کہتے ہیں سیٹ ہو کے تو رہے، بندے کو ذہنی ٹینشن تو نہ دے نا، کہ بندہ ذہنی ٹینشن تو نہ دے. ہر طرح سے بھئی یہ اس کے ساتھ کمپرومائز کر رہی ہے، چائے بنا کے دے رہی ہے اسے، اپنا فریج تک اس نے نیچے چھوڑ دیا. اس کے لیے اس کے ہسبینڈ نے کہا نہیں واٹر ڈسپینسر آپ کے پاس ہے تو کولر فریج آپ اس کے پاس چھوڑ دو. اس نے فریج تک چھوڑ دیا، ورنہ کون بندہ اپنی چیز کسی کو دیتا ہے، وہ بھی اس کو جو اس کے حق پہ ڈاکہ مارنے آئی ہو. تو ہمیں تو ستارہ صحیح لگتی ہے. بعض لوگ اس کے بارے میں غلط بات کر رہے ہیں، تو اب آپ جو وہ دکھا رہی ہے وہ تو دیکھیں نا. اب ہمیں غیب کا علم کیا ہے؟ اپنے تماشا کون بناتا ہے؟ کوئی بھی نہیں بناتا سوشل میڈیا پہ آ کے اپنا تماشا. تو یہ اسے اچھا لگ رہا ہے تو وہ اپنی بات بتا رہی ہے. حالانکہ اس نے کبھی کسی کے خلاف نہیں بولا، نہ کوثر کے خلاف، نہ ہسبینڈ کے خلاف، نہ جو اس کی لائف میں ہوتا ہے وہ شیئر کر دیتی ہے. جو اسے تکلیف ہوتی ہے، دکھ ہوتا ہے، تو وہ سب کے ساتھ شیئر کر دیتی ہے. اب اس میں اس بیچاری کا کیا قصور ہے؟ میری ویڈیو یہیں تک تھی. اگر پسند آئے بائے بائے، اللہ حافظ.